रहीम। इस चैप्टर में हम ग़ज़वा हुनैन या जंग हवाज़न इसके बारे में पढ़ेंगे। फतह मक्का के बाद हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अताब बिन सईद को मक्का का गवर्नर मुकर्रर किया। उसके बाद ये मक्का के इर्द गिर्द के जो इलाके थे वहां ये बहुत बड़े बड़े दो कबाइल थे, हवाज़न और बनु सकीफ। इन्होंने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की इताअत करने से इनकार कर दिया और जंग की तैयारी करने लगे और इन्होंने फैसला किया कि मक्का पर हमला करके मुसलमानों का खात्मा कर दिया जाए। जब नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पता चला तो आप 12,000 या इससे भी ज्यादा मक्के वाले भी शामिल हो गए, लश्कर लेकर रवाना हुए। तो ये ताइफ की तरफ एक घाटी है और वहां पे इन लोगों ने घात लगाकर मुसलमानों पे हमला कर दिया और इतना शदीद हमला किया। ये 8 हिजरी 630 ईस्वी का वाकया है। इतना शदीद इन्होंने हमला किया कि मुसलमान बिखर गए और कोई पता ही नहीं चला, कोई इधर चले गए, कोई उधर चले गए। फिर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपने चाचा अब्बास को फरमाया कि आप आवाज देकर सबको बुलाएं, मुहाजिरीन को भी और इंसार को भी। हजरत अब्बास ने जब आवाज देकर सबको पुकारा, दोबारा ये सब जमा हुए और बड़ी मुश्किल से ये जंग फिर जीती। और ये बनु सकीफ और हवाज़न के बाकी बच जाने वाले जो लोग थे, ये आगे जाकर एक दूसरी घाटी में इन्होंने पनाह ले ली। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने आगे बढ़कर ताइफ का मुहासरा कर लिया। ये मुहासरा 20 दिन तक जारी रहा। बाद में ये मुहासरा उठा लिया गया और इस तरह इस जंग में तकरीबन 28,000 ऊंट और 40,000 भेड़ें, 4,000 चांदी के सिक्के, 6,000 कैदी बना लिए गए और ये माल गनीमत जो था ये ज्यादातर मक्का वालों को दिया गया। तो जब मदीने के कुछ लोगों ने कहा कि हमारा भी हिस्सा होना चाहिए, तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा कि मैं खुद आपके साथ जाऊंगा। इस तरह वो खुश हो गए कि माल गनीमत तो इनको दे दिया जाएगा, लेकिन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को हम खुद ले जाएंगे। इस तरह 2.5 माह के बाद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मक्का से मदीना वापस आए। ग़ज़वा तबूक, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जब मदीना वापस आए तो 9वां साल था हिजरत का। तो रोमन एम्पायर जो था हरकल began to prepare himself to invade मदीना। इसने क्या किया, इसको जब पता चला कि मदीना के अंदर हरकल को इस्लाम का ज़हूर हो गया है और लोग बड़ी तादाद में इस्लाम में दाखिल हो रहे हैं, तो इसने सोचा कि ये कल मेरे लिए बहुत बड़ा मसला बनेंगे। लिहाजा इसने बड़ी तादाद में तैयारी शुरू की और इसने फैसला किया कि अरब के ऊपर हमला करके मक्का और मदीना को फतह किया जाए और मुसलमानों का बिल्कुल खात्मा कर दिया जाए, ताकि ये आइंदा रोमन जो सुल्तनत थी उसके लिए मसला न बने। इस तरह 631 एडी ये 9 हिजरी बनती है। तो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब पता चला, हालांकि ये ऐसा मौका था कि खजूर की फसल तैयार थी, सख्त गर्मी थी और यही जंग थी जिसमें जब ये कहा गया कि इस जंग के लिए पैसा जमा किया जाए, तो इसी जंग के लिए हजरत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह तआला अन्हु
اپنے گھر کا سارا سامان لے کر آ گئے. حضرت عمر رضی اللہ تعالیٰ عنہ اپنے گھر کا آدھا سامان لے کر آ گئے. صحابہ نے بڑھ چڑھ کر حصہ لیا اور اس طرح تقریباً بعض روایات کے مطابق 40,000 تک فوج تیار ہو گئی. نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اس فوج کو لے کر تبوک ایک جگہ کا نام ہے وہاں پہنچے. جب ہرکل کو پتا چلا کہ اتنی بڑی تعداد میں مسلمان آ رہے ہیں تو ان کا ایک دفعہ واسطہ مسلمانوں سے جنگ موتا میں پڑ چکا تھا، لہذا انہوں نے سوچ لیا کہ ہم اس کا مقابلہ نہیں کر سکیں گے، تو اس لیے وہ آگے نہ بڑھے. اور اس طرح یہ جنگ تو نہیں ہوئی، لیکن ارد گرد کے جتنے بھی قبائل تھے اس پر نبی کریم صلی اللہ علیہ وسلم اور مسلمانوں کی دہشت پھیل گئی اور انہوں نے جوک در جوک آ کر حضور صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی بیعت کرنی شروع کی. اور اس طرح نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم ایک شارٹ اسٹے کرنے کے بعد تبوک سے واپس آئے. تو دس واز دا لاسٹ کمپین انڈر ٹیکن ڈیورنگ ہز لائف ٹائم. یہ آخری کمپین تھی جو انہوں نے اپنے دور میں یہ کمپین ہوئی. اس کے بعد اگلا آتا ہے دا ایئر آف ڈیپوٹیشن یا وفود کا سال. اس سال مکہ، مدینہ اور عرب کے مختلف جگہوں سے بڑے بڑے سردار، بڑے بڑے قبیلے آتے گئے اور مسلمان بھی ہوتے گئے اور نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے ہاتھ پر بیعت بھی کرتے گئے. اور اس طرح مسلمانوں کی تعداد میں اضافہ ہوتا گیا. تو وہ عرب جو کسی کے آگے سر نہیں جھکاتے تھے وہ آ کر مسلمانوں کے ساتھ شامل ہو گئے. اس لیے اس کو دا ایئر آف ڈیپوٹیشن یا وفود کا سال بھی کہا جاتا ہے. اور یہ اس کا باقاعدہ قرآن میں بھی ذکر ہے. تو یہ تھا جی جنگ تبوک کا واقعہ. اب ہم آتے ہیں دا فیئرویل پلگریمیج یا حجۃ الوداع 632 AD. حجۃ الوداع جس کو تاریخ میں ایک بہت بڑا مقام حاصل ہے. تو in the 10th year of the Hijrah, the Prophet felt that his mission was completed. نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کو جب پتا چلا کہ ان کا مشن کمپلیٹ ہو گیا ہے and the end of his life is near اور اس کی زندگی کا خاتمہ قریب ہے، تو انہوں نے فیصلہ کیا کہ مکہ جا کر حج کیا جائے. on 23rd of February یعنی 23 فروری 632 عیسوی کو انہوں نے مکہ کی طرف مارچ شروع کیا. During this time all his wives accompanied him. ان کی سب بیویاں بھی ان کے ساتھ تھیں، امہات المومنین. The Prophet had taken 100 animals to sacrifice at Mina. مینا میں یعنی 100 اونٹ انہوں نے قربانی کے لیے ساتھ لیا. When محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم reached ذوالحلیفہ میں جب یہ پہنچے he encamped and passed the night there. وہاں رات گزاری. اگلی صبح وہ اپنے پیروکاروں کے ساتھ احرام باندھ کر آگے چلے. In this garb all people stood before their Lord as equal. جس میں سب کے سب اپنے اللہ کے سامنے ایک جیسے لباس میں آگے کی طرف چلے. On the 11th day the Prophet entered the city of Makkah. As soon as he reached there, جب وہ وہاں پہنچے تو پھر کیا ہوا؟ کعبہ کی طرف گئے. made 7 circuits of the house of God. یعنی انہوں نے 7 دفعہ طواف کیا. Then the Prophet prayed at the station of Ibrahim. مقام ابراہیم پر دعا کی. اس کے بعد make 7 runs between the hill of Safa and Marwa. صفا اور مروہ کے درمیان انہوں نے 7 چکر لگائے. By the command of Muhammad all those who had no
presents to offer shaved their heads and were free from the restriction of ihram for the time being. ihram इन्होंने कुछ नहीं उतारा. On the 8th of Zilhijjah की 8 तारीख को the prophet left Makkah for Mina and passed the night there. वहां रात गुजारी. After morning prayer he rode to the camel Kaswa, camel के ऊपर बैठकर proceeded to Arafat in the company of his followers. वो अरफात के मैदान की तरफ गए. वहां उसकी टॉप पे जबल अरफात की खड़े होकर इन्होंने एक खुतबा पढ़ा और ये यादगार खुतबा जिसमें हुकूक इंसानी के तमाम आर्टिकल शामिल थे. ओ पीपल लिसन टू माई वर्ड्स for I do not know whether I shall be in your midst after this year. Remember that you shall have to appear before your Lord, who will demand from you an account of all your actions. यानी आपने अपने अल्लाह के सामने पेश होना है जो तुमसे तुम्हारे अमाल का हिसाब लेगा. O people, ए लोगो, you have rights over your wives and your wives have right over you. Treat your wives with kindness. Yaqinan you have taken them on the security of Allah and made them lawful unto you by the words of Allah. Feed your slave as you feed yourself and clothe your slave as you clothe yourself. अपने गुलामों को वही पहनाओ और खिलाओ जो तुम खुद खाते और पीते हो. और अगर वो गलती करें तो उनको माफ कर दो. For they are the servant of Allah and are not to be harshly treated. O people, listen to my words and remember that all Muslims are brother. कि सब मुसलमान आपस में भाई भाई हैं. तुम सब आदम की औलाद हो और आदम को अल्लाह ने मिट्टी से बनाया था. Let him that is present tell it unto him that is absent. यहां जो मौजूद हैं मेरे इस पैगाम को उन तक पहुंचाएं जो यहां मौजूद नहीं हैं. With these words the prophet finished his address when a revelation came to him. जब उनकी तरफ ये आखिरी वही आई. This day have I perfected for you your faith and completed my blessing upon you and have accepted for you al-Islam as religion. ये कुरान पाक के अल्फाज हैं कि आज मैंने तुम्हारे लिए तुम्हारा दीन मुकम्मल कर लिया और इस्लाम को तुम्हारे लिए बतौर दीन कबूल किया. उसके बाद the prophet immediately recited this verse to all present. He left Arafat about evening and passed the night at Muzdalifah, where he said his evening and night prayer together. यहाँ पे इन्होंने ये मगरब और इशा की नमाज एक साथ पढ़ी. In the morning he alighted at, उसके बाद मशरुल हराम चले गए and went on to Mina and passed the Jamarat. वहां पे शैतान को पत्थर मारे गए. तो इस तरह ये हज अदा किया गया और इस हज की हज्जतुल विदा के मौके पर जो खुतबा दिया गया है उसमें यह बता दिया गया है कि आप सब आदम की औलाद हो. किसी अरबी को अजमी, अजमी को अरबी पर कोई फजीलत हासिल नहीं. किसी काले को गोरे पर कोई फजीलत हासिल नहीं. बीवियों के हक के बारे में बताया, गुलामों के बारे में बताया और सूद जो था उसको खत्म कर दिया गया. और यह भी कहा गया कि आज से दौरे जाहलियत में जितने कत्ल हुए सब खत्म हो गए हैं, सब उसका बदला नहीं लिया जाएगा. तो इस तरह ये हज अदा किया. उसके बाद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वापस लौटे और 8 जून डेथ, ये है डेथ ऑफ द प्रॉफिट, डेथ ऑफ द प्रॉफिट. उसके बाद नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जून 8
یہ ڈیٹ بنتی ہے 632 AD. آپ صلی اللہ علیہ وسلم بیمار ہوئے اور بیمار ہونے کے بعد جب بہت زیادہ بیمار ہو گئے تو حضرت ابو بکر صدیق نے ان کی جگہ امامت کی اور اس طرح 8 جون 632 عیسوی کو نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم اس جہان سے پردہ فرما گئے. تو یہ تھا نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کا پیریڈ. انشاءاللہ نیکسٹ ایپیسوڈ میں نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی جو ایڈمنسٹریشن تھی، سورسز آف انکم تھے، بطور انسان، بطور پیغمبر، بطور باپ، بطور سپہ سالار، یہ ساری چیزیں انشاءاللہ نیکسٹ ایپیسوڈ میں پڑھی جائیں گی. تھینک یو جی.